जख्म प्यार जो जख्म। शबाना, अॼु मां तोखे एतिरो ज़रूरु चाहींदुसि तो सॼी हयाती मूंखे दिलि सां क़बूल न कयो ऐं न ई मुंहिंजी का इज़त कई। हिकिड़ी रिक्वेस्ट कंदुसि त सुहिणी मुंहिंजी भाणेजी आहे, हिन खे ज़रूरु क़बूल कजांइ। इहो नामुमकिन आहे। ज़हर केर बि ख़ुशी सां नाहे पीअंदो, मजबूरी आहे असांजी। शबाना, पंहिंजी ज़िद ऐं अना खे ख़त्म कर। रिश्तनि में मोहबत ऐं पंहिंजाइप जी विख वधाए, ज़िंदगी अञा ख़ूबसूरत थी वेंदी। हर शइ पैसो नाहे हूंदी शबाना। वॾी ॻाल्हि करे छॾी। सभु कुझु पैसो नाहे हूंदो, सभु कुझु पैसो आहे। इन सां इज़त मिले थी ऐं इंसान रिश्ता वठंदो आहे, रिश्ता। सॼी ज़िंदगी मां तुंहिंजा फ़ैसिला मञंदो आयो आहियां। छा अॼु तूं मुंहिंजे फ़ैसिले खे क़बूल न कंदी? जमील, मुंहिंजी कन खोले ॻाल्हि ॿुध। मूं मां वधीक उमेद न रखजांइ तूं। हू छोकिरी हिन घर में शादी करे थी अचे, बसि इहो ई काफ़ी आहे। त इहो तुंहिंजो एहसान आहे मूं ते, ईअं न? मूं वटि तुंहिंजे इन फुज़ूल ॻाल्हियूं ॿुधण जे लाइ बिल्कुलु वक़्तु कोन्हे। हाणे चुप करे वेह। वक़्तु इहो ई त आहे जेको इंसाननि खे हिक ॿिए खां परे करे थो छॾे। इहो यादि रखिजांइ शबाना, मता ज़िंदगी में कॾहिं तोखे पछताइण जो वक़्तु न मिले। वक़्तु वॾो बेरहम थींदो आहे, कॾहिं बि कंहिंजी परवाह नाहे कंदो। वाह, बेरहम वक़्तु, वॾी ॼाण आहे तोखे। ॻाल्हि ॿुध, वक़्तु इंसान जे पंहिंजे हथ में आहे। हू चाहे न त वक़्त खे पंहिंजे हथ में हमेशह हमेशह लाइ क़ैद करे सघे थो। वक़्तु बेरहम आहे, तो लाइ बेरहम हूंदो। बसि हाणे छॾ इन्हनि ॻाल्हियुनि खे, तूं सुठो अथई। असां हाणे घणो ई मिली चुकियासीं। हाणे तूं मूंखे पंहिंजे मम्मी पापा सां मिल रहा है। हा मिलाए छॾींदुसि तोखे पंहिंजी माउ सां। आख़िर एॾी तकड़ छाजी आहे जनाब? मुंहिंजे भाउ जी शादी आहे ऐं उन खां पोइ घर वारा मुंहिंजी बि शादी कराइण था चाहिनि। कंदासीं शादी, इन में भला परेशान थियण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? उहो त सभु ठीकु आहे, पर तोसां शादी जे लाइ मुंहिंजे घर वारा, यानी मुंहिंजो मतिलबु आहे त मुंहिंजा मम्मी डैडी बि त राज़ी थियनि न। ॾिस फरिया, ज़िंदगी त असां ॿिन्हिनि खे गॾिजी गुज़ारणी आहे न, त पोइ फ़ैसिलो बि असां पाण गॾिजी कंदासीं। हूअं बि मोहबत करण वारा रिश्तनि खे अहमियत घटि ॾींदा आहिनि। चङो चङो, वक़्तु अची वेंदो। चङो भला, इहो ॿुधाए त वरी कॾहिं मिलबो? ज़रूरु मिलंदसि, पर हा, हू जेको तुंहिंजो 3rd क्लास दोस्त आहे न, उनजे फ्लैट ते न, ओके? छो आख़िर छाजे लाइ? ॾिठई न, उन ॾींहुं हू मूंखे बिल्ले वांगुरु पियो ॾिसे। इन में तुंहिंजो कसूर आहे, हुनजो न। तूं एतिरी जो हसीन आहीं, आख़िर माण्हू त ॾिसंदा न। हा, उहो त आहे। चङो, तूं घबराए न। जॾहिं ईंदुसि न त पोइ दोस्त खे फ्लैट खां ई ॿाहिरि कढी छॾींदुसि, बसि न। अच्छा, ठीकु आहे, मां तोसां पोइ ॻाल्हायां थी। मूंखे लॻे थो मम्मी हेॾां पई अचे। ओके, बाय। तुंहिंजे घर में नौकर चाकर आहिनि न? मुंहिंजो मतिलबु आहे त घर जो कमकार करण जे लाइ। हा, सॼो घर जो कमकार ऐं रध पचाओ मुलाज़िम ई त कंदा आहिनि, पर तूं छो पई पुछी? मां इन जे लाइ थी पुछां त मां कॾहिं बि घर जो कमु नाहे कयो ऐं न ई वरी कंदसि। तूं घबराए न, तोखे त मां राणी बणाए रखंदुसि, राणी। मूंखे त घणो तयारु थी घुमण फिरण में मज़ो ईंदो आहे, ऐं हा, माइन वारो कमु बिल्कुलु बि नाहे ईंदो। त भला तुंहिंजे भाउ जी शादी कॾहिं आहे? 2-4 ॾींहंनि खां पोइ। अच्छा, त पोइ मूंखे इजाज़त आहे मां हुन शादी में शरीक थी सघां थो? न, तूं न अचिजां। तोखे प्रपोज़ करण जो मौक़ो इलाही सुठो आहे। तोखे ओतिरो ॾिसी हू छा सोचींदा? हजूम में कंहिंखे केरु थो ॾिसे यार? ही शादी हुजूम वारी न आहे। वाजिद भाउ जो ऑलरेडी निकाह थियल आहे। हींअर बसि तूं इहो सम्झ त कुंवार खे घर वठी अचिणो आहे। ऐं वलीमो? फ़िलहाल त मम्मी जो को मूड न आहे वलीमो करण जो। नवील पुट, छा पियो थिए?
बस बाबा पढ़ाई पियो कयां। वेरी गुड वेरी गुड। अच्छा ये ॿुधायो त एग्ज़ाम्स कॾहिं आहिनि? बस एग्ज़ाम्स में बाक़ी थोड़ा ॾींहं वञी बचिया आहिनि। तव्हां दुआ कजो त मां कामयाबु थियां। अल्लाह साईं तोखे कामयाबु कंदो। हूअं पुट जेके महिनत कंदा आहिनि न, अल्लाह साईं उन्हनि जी महिनत जो सिलो उन्हनि खे ज़रूरु ॾींदी। कमीशन जो इम्तिहान ॾाढो ॾुखियो हूंदो आहे। अलाह में उमेद ऐं पाण ते यकीन आहे त मां ही इम्तिहान पास कंदुसि। इंशाल्लाह इंशाल्लाह अल्लाह साईं तव्हांखे ज़रूरु कामयाबु कंदो। तव्हां वेही पढ़ाई कयो, मां पंहिंजे कमरे में। थैंक यू बाबा। फरीहा, सच पुछी त मूंखे यकीन नथो अचे त तूं मुंहिंजी ज़िंदगी में एतिरी त अहमियत हासिल कंदी जो तोखां हिकिड़ो पल बि परे रहणु मुंहिंजे लाइ प्रॉब्लम बणिजी वियो आहे। जंहिं ॾींहुं तोखे न ॾिसंदो आहियां या फ़ोन ते ॻाल्हि ॿोल नाहे थींदी, उन ॾींहुं त ॼण सुकून बि नाहे मिलंदो। ऐं जंहिं ॾींहुं पाण मिलंदा आहियूं त ईअं लॻंदो आहे त मुअल जिस्म में जान अची वई हुजे। सच? छा तूं वाकई मूंसां एतिरो प्यार कंदो आहीं? छा मुंहिंजी ॻाल्हियुनि ते तोखे यकीन नथो अचे? जेकॾहिं तोखे मुंहिंजी ॻाल्हियुनि ते यकीन नथो अचे त तूं बसि हुकुम कर त मां तुंहिंजे ख़ातिर हिन समुंड में पंहिंजी जान ॾेई छॾियां। पोइ त तोखे मुंहिंजी ॻाल्हियुनि ते यकीन ईंदो न। समुंड में जान ॾियण जी का बि ज़रूरत न आहे। मूंखे यकीन आहे त तूं मूंसां मोहबत कंदो आहीं। मोहबत में वॾी ताक़त हूंदी अथई, हिन समुंड वांगुरु ऊंधाईअ में। दिलि में सच्चाई हुजे, बाक़ी मंज़िल ते इंसान पाण ई हासिल करे वेंदो आहे। मां ॼाणा थो त तूं घर जी लाडली आहीं ऐं सभु कम पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ कंदी आहीं। ऐं मां पूरी कोशिशि कंदुसि त तोखे ज़िंदगीअ में का बि तकलीफ़ न अचे। फातिमा, आख़िर तोखे थियो छा आहे? कुझु त असांजो ख़्यालु करी हा। ही छोकिरी खे तूं ज़ेवर ठहिराए ॾिना आहिनि। तोखे असांजी ख़बर न आहे असांजो को स्टेटस आहे, उथणी वेहणी आहे। माण्हू छा सोचींदा? आख़िर कुंवार खे ॾिसण ईंदा, चवंदा वाह वाह माइटनि वाह जो ज़ेवर ॾिना अथसि। महिरबानी करे के नई डिज़ाइन वारा ठहिराए ॾींसि। भाॼाई, ज़ेवरनि सां इज़त नाहे थींदी। इज़त थींदी आहे सुठी तरबियत सां। छोकिरीअ खे सुठी तरबियत ॾींदासीं त उहो जंहिं घर बि वेंदी न, उन तरबियत सां उन घर खे हू गुलशन बणाए छॾींदी। वाह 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 वाह, ये सभु किताबी ॻाल्हियूं आहिनि। तरबियत जो को बि दख़ल न आहे इन में। ही माण्हू चरिया आहिनि जेके पंहिंजी नियाणियुनि खे ॾाज ॾियनि था। दुनिया में उथणो वेहणो आहे। माण्हू ॾिसनि था त माइटनि मां कहिड़ो ॾाज मिलियो अथसि, कहिड़ा ज़ेवर मिलिया अथसि। तंहिंजे करे ख़ुदा खे मन कुझु त ख़्यालु कयो। भाॼाई, असांजी हैसियत जी त तव्हांखे ख़बर आहे न। तव्हांजी हैसियत? मूंखे सॼी ख़बर आहे त तव्हांजी हैसियत कहिड़ी आहे। चऊं भाॼाई, तव्हां वियो त मां तव्हांजे लाइ कुझु खाइण पीअण लाइ खणी अचां। जी न, वॾी महिरबानी। हाय तो हाय, सफोकेशन केॾी आहे? मुंहिंजो दम थो घुटिजे। मां वञा थी, कुझु न मूंखे खपे। बहरहाल मुंहिंजी ॻाल्हि ते गौर कजांइ, सम्झी? शबाना आई हुई। ख़ैरियत में आई हुई? उहा त हेॾा अचणु पसंदि ई कोन कंदी आहे। वो आई ही मुंहिंजो अंदरि साण। छा मतिलबु? वॾी मग़रूर आहे। वो पाण खे असां सभिनी खां निरालो थी सम्झे। ख़बर त पवे आख़िर छा थियो आहे? कुझु हुन चयो आहे छा? सुनी जा ज़ेवर ॾिठई त चवणु लॻी त ही त कंहिं कम जा ई न आहिनि। इहे ज़ेवर खणी तव्हांजी धीअ मुंहिंजे घर ईंदी त मुंहिंजी मुआशिरे में बेइज़ती थींदी। भला इहा ॻाल्हि बि का करण जी आहे? तूं चवीस हा न त सुहिणीअ जो ज़ेवर हुनजी तरबियत आहे, हुनजो अख़लाक़ आहे ऐं फ़र्माबरदार आहे। इहो चयोमांसि, पर हुन मूंखे जवाबु ख़बर आहे कहिड़ो ॾिनो त इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि सां मुंहिंजी का बि दिलचस्पी न आहे। सभु कुझु हूंदे बि ॾाज जी ज़रूरत अथसि। पीउ जो पैसो छा हथ में अची वियो अथसि, पाण खे त अलाए छा थी सम्झे। शबाना उहा औरत आहे
जंहिंखे ॾाज ॾियण सां घणी दिलचस्पी हूंदी आहे। जेका औरत पैसे जे करे पंहिंजे मुड़ुस जी इज़त नथी करे, उन मां ॿी कहिड़ी उमेदु रखी सघिजे थी। मग़रूर इंसान त अल्लाह खे पसंदि न आहे हूंदो। काश जेकर इहा ॻाल्हि उहे सम्झी सघे हा। सही तो चई। ख़ैर, मां अचां थी। तुंहिंजो घर त ॾाढो सुठो हुयो। थैंक यू। तो हुन घर में कदम रखिया मुंहिंजा त भाग खुली विया। कॾहिं कॾहिं टिजंदी आहियां त तुंहिंजी ऐं मुंहिंजी मोहबत खे नज़र न लॻी वञे। न लॻंदी नज़र। तूं घबराए न, मां ऐं मुंहिंजो साथ हमेशह तोसां गॾु आहे। तुंहिंजा पेरेंट्स किथे आहिनि? उहे इस्लामाबाद वियल आहिनि। तोखे ख़बर आहे त मां तोसां केॾी मोहबत कंदो आहियां, शायदि तोखे अंदाज़ो बि न आहे। ऐं मुंहिंजी बि। मां त तुंहिंजे लाइ जान बि ॾेई सघां थी। वो तो ठीक है पापा, पर एक गाल मां जरूर चवंदुसि, जबरदस्ती रिश्ता तय न थी। पुट हू मुंहिंजी भेण जी धी आहे, का ख़ैर न आहे। कोशिश कर मूंखे परेशान थियण खां बचाए यार। मां तोखे चयो हो न त मां तोखे ॿिए कंहिंजो थियण न ॾींदसि। मूंखे हिन वक़्तु तुंहिंजी ज़रूरत आहे। चरियाप वारियूं ॻाल्हियूं न कर, मां हिन वक़्तु नथो अची सघां। त पोइ ठीकु आहे, मां पंहिंजो अंत पाण आणींदसि। पंहिंजी शादी वॾनि जे कयल फ़ैसिले जो नतीजो आहे। तुंहिंजी हिन में का दिलचस्पी आहे या न आहे, हुन में मुंहिंजो को बि मक़सदु न आहे। पर मुंहिंजी हिन ॻाल्हि में का बि दिलचस्पी न आहे, छो त मां आज़ाद ख़्याल हुयुसि, आहियां ऐं रहंदुसि। ऐं हा, मूं मां अहिड़ी का बि उमेद न रखजां जेका आम ज़ालूं पंहिंजे मुड़ुसनि मां रखंदियूं। वाजिद, तूं मूंखे ईअं बेसहारो करे वए। मूं कॾहिं इहो ख़्वाब में बि न सोचियो त अॼु तुंहिंजी सुहागरात आहे
ऐं मां अकेली पई सोचां तुझे गम में मां परेशान आहियां। तू एतिरो बेरहम थींदे मूंखे अंदाज़ो न हो। आई हेट यू वाजिद, आई हेट यू। मां तोखे कॾहिं बि माफ़ न कंदसि। कॾहिं बि न ख़ुशफ़हमी में न रहिजां त को मां आम मुड़सनि वांगुरु तुंहिंजो वफ़ादार रहंदुसि या तुंहिंजे फज़ूल सवालनि जो जवाबु ॾींदुसि। तूं आराम कर चाहीं थी, भले आराम कर। ॿाहिरि दोस्तनि ॾिठो वञे, मुझे इंतजार न कजो। तोखे घणा भेरा मूं चयो आहे तिने छोकिरी जी तरफ़दारी न कंदो कर। छो थो हुनखे माइट यादि ॾियारीसि। हाणे हिते जी आहे हिते थी रहे। मूंखे त सम्झ में नथो अचे, अलाए तूं कॾहिं सम्झंदे। तोखे स्टाम्प पेपर ते लिखी ॾियां पोइ सम्झ में ईंदई मुंहिंजी ॻाल्हि। ओहो एॾो शाउट छो थी करी? रड़ियूं करे करे मुंहिंजा कन पचाए छॾिया अथई। माण्हू आहिस्तगी सां ॻाल्हाए थो। तोखे का तमीज़ न? छा मतिलबु आहे तुंहिंजो? वालेकुम सलाम। सोनी पुट ही छा आहे? शादी के अञा कुछ ॾींहं थी विया आहिनि, तूं घर जे कमकार में लॻी वई। घर जा सभु नौकर मरी विया आहिनि। केॾा विया आहिनि उहे नौकर? नई कुंवार आहे, उनखे रंधिणे जे हवाले करे छॾियो अथई। मूं सभिनी नौकरियुनि खे भॼाए छॾियो आहे। हाणे ही आहे न, आहे घर दञाणी, संभाले घर खे। हाणे सॼो घर हिनखे ई संभालणो आहे। हाणे वरी छा जी नई कुंवार आहे, थी विया अथसि 2-3 ॾींहं। संभाले घर खे। पुटनि जूं शादियूं छा लाइ कराई बियूं आहिनि? त असांखे सुख ॾियनि न। पाणे सॼे घर खे संभालींदी। रधो पको मुंहिंजा कपिड़ा, तुंहिंजा कपिड़ा सभु इनखे ई धोइणा आहिनि। हा, आख़िर तूं चवणु छा थी चाहीं? मामा, मामी ठीक थी चवे। ही घर मुंहिंजो बि त आहे। कमु मां न कंदसि त ॿियो केरु कंदो? पुट तोखे ख़ुदा हमेशह ख़ुशि रखे। मुंहिंजी रब अॻियां इहा ई दुआ आहे त तूं हमेशह सुखी ऐं आबाद रही। पुट तुंहिंजी सोच जी छा तारीफ़ कयां। बसि एतिरो ई चवंदुसि त हमेशह ख़ुशियूं तुंहिंजे वेझो रहनि। ठीकु आहे मामा, मां तव्हांजे कमरे जी सफ़ाई बि करे अचां थी। ठीकु आहे पुट, ठीकु आहे। ॿुध, सफ़ाई सही कजांइ। मतां शयूं हेॾा जूं होॾा जूं होॾा करे छॾे। हिनखे कहिड़ी ख़बर? घर में वेठे ॿोहारी ॾींदी आहे, मिड़े हिते अची बंगले में पई आहे। सो वेचारी हाणे सफ़ाई थी करे। आउं चवां थी वधीक जी तरफ़दारी न कंदो कर। भले त छोकिरी कमकार करे। ॾिसां त कीअं थी करे। जेकॾहिं कमु सही न कयो त पोइ मूं पई ऐं हिन पई। तूं चुप करे वेंदो कर। हा, पोइ पहिरीं कॾहिं ॻाल्हायो आहे जो हींअर ॻाल्हाईंदुसि। ख़ुदा जो ख़ौफ़ कर, ख़ौफ़ कर। अॼु त पंहिंजे भाइटी जे लाइ कैंची वांगुरु पई ज़ुबान हले। मुंहिंजी सोहणी खे का तकलीफ़ न अचे। छो थी कमु करे, छो थी रधो पको करे। वाह वाह, हिंदोरो वठी अचे त वेही लोनियासि। तव्हां रोज़ाना राति जो देरि सां छो ईंदा आहियो? राति जा 2 थिया आहिनि। मूंखे बि नज़र अचे थो त राति जा 2 थिया। एतिरो होश ऐं अकल मूंखे बि आहे। ऐं मां तोखे पहिरीं राति मना कयो। आम मुड़सनि वांगुरु न आहियां जो तुंहिंजो हर सवाल जो जवाबु ॾियां। ओके? मां तव्हांजे लाइ मानी खणी अचां? न, मूंखे बुख न आहे। तव्हां सिगरेट पींदा आहियो छा? न। त पोइ धप छा जी आहे? विस्की जी।
इसकी समझना चाहिए थी ना। विस्की माना शराब जेका सुकून भी। तव्हां नशो बि कंदा आहियो? हाँ, पर हिनमें परेशान थियण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? मां तोखे ॿुधायो न त मां आज़ाद ख़्याल इंसान आहियां। मां दोस्तनि जी महफ़िल में शराब खां सवा नथो रही सघां। इहे सभु आदतूं फज़ूल आहिनि। इहे सभु आदतूं छॾे ॾियो। मूं ते हुकुम न हलाईंदी कर, पंहिंजी हथ में रहंदी कर। हथ में रहंदी है त फ़ाइदे में बि ईंदी है, हिन घर में बि न त हसरतूं खत्म ताज़ो रहे पयो प्यार जो ज़ख़म, ताज़ो रहे पयो प्यार जो ज़ख़म। ज़ख़म प्यार जो ज़ख़म, ज़ख़म